में अज्ज दी शिक्षा दा नांऽ दित्ता ऐ, "कुछ ते बदलना ही चाहिदा ऐ।" किन्ने अपने जीवन च एह् मसूस करदे हन? कुछ ते बदलना ही चाहिदा ऐ। जिसलै अस जीवन दे हालातां तो खुश निं हुंदे, कुछ बदलाव होना चाहिदा ऐ। दुखै दी गल्ल एह् ऐ कि अस खाल्ली आखदे हन, कुछ करदे निं आं। अस एह् आखने आं जिसलै मसूस करने आं कि अस बड़ी मेह्नत करदे पे आं। अस एह् आखने आं जिसलै मसूस करने आं कि अस बड़े व्यस्त आं। जिसलै असांगी बड़े कम्म करने होन, जिसलै असांगी बड़े कम्मां लेई वादा कीता होंदा ऐ, में बड़े ज्यादा कम्मां लेई समर्पण कीता ऐ, में कुछ बदलाव होना चाहिदा ऐ। में बड़ी व्यस्त आं, मिगी बड़ा तनाव ऐ ते कुछ बदलना चाहिदा ऐ। एह् बच्चे बी बस च निं हन, कुछ तां बदलना चाहिदा ऐ। पर असां की लगदा ऐ, असां दे बोलने कन्नै होई जाग? केह् लगदा ऐ तुआकी? जे एह् जेहा होई जांग, तां तुस इक बारी फिरी उस प्हाड़े दे चक्कर लाओगे, अग्गे पिच्छे, ते कल फिरी ओही गल्ल आखनगे। बड़े अजेह् लोकी हन जेह्ड़े उत्थे रौह्ने हन, कि'यां कि ओह् टाल-मटोल करदे रौंह्दे हन ते अग्गे बधी के कुछ निं करदे। चाहे ओह् भली तरह ने जानदे होन कि कुछ बदलना जरूरी ऐ, पर उस आलसी, निष्क्रिय रुखे दे कारण, जिस च दुश्मन असेंगी जितदे दिक्खना चांह्दा ऐ, अस हमेशा कुसै होर दे करने आस्तै राह् दिखदे आं। जेह्ड़ा खाल्ली अस करी सकदे आं, में शिकायत करदी रौह्न्नी आं अपने कम्में दे बारे च, अपनी व्यस्तता दे बारे च। मिगी याद नेईं पिछले किन्ने सालां तो, फिर में इक दिन अपने प्रभु गी साफ आखदे होआ सुनेआ, "तू आपूं ही एह् जिम्मेदारी लित्ती ऐ। जे तेगी एह् चंगा निं लगदा कि बदलाव औन।" किन्ने मसूस करदे हन कि ओह् बड़े व्यस्त हन? उन्हां गी बड़ियां चिंता हन। उन्हां कोल 2 पल दी साह् लैन दी बी फुर्सत निं ऐ। इन्ने आलसी ना बनो कि अपना हत्थ बी उप्पर निं चुक्की सको। प्रभु, दया करो, मेरी मदद करो। ध्यान देओ कि खाल्ली तुस ही एह्दे च बदलाव आनी सकदे ओ, सिर्फ तुस ही। मिगी दस्सो, होर कौन तुं'दे लेई एह् बदलेगा? लोकी तुं'दे उप्पर होर कम्म दा बोझ सुट्टना जारी रखंग। तुस उन्हां कन्नै ओह् बदलने दी आस निं रक्खी सकदे। उन्हां दी उम्मीद तुसां वाले पासों दिन-ब-दिन बधदी जांग। खाल्ली तुस ही ओ जेह्ड़े इसी बदली सकदे ओ। ज्यादातर लोकी केह् करदे हन, जिसलै ओह् समझदे हन हालात सच्ची-मुच्ची काबू च निं हन, कुछ लोकी क्रोधित हुंदे हन, कुछ हताश होई जंदे हन। मन्नी लो जे तुस परेशानी हल निं करी सकदे, पर प्रार्थना करी सकदे ओ। इस करियै जे तुस प्रार्थना करंग, ईश्वर कम्म करी सकदे हन। पर जे तुस प्रार्थना नेईं करंग, ते ईश्वर कम्म बी नेईं करी सकदे। इस करियै असेंगी ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा अस करी सकदे हां। तुस आखंग, "पर में एह् नेईं करी सकदा, में ओह् नेईं करी सकदा, में एह् नेईं करी सकदा, ओह् नेईं करी सकदा।" उसदे बारे च बोलना बंद करो जो नेईं करी सकदे, ते एहो जेहा कुछ लोड़ो जेह्ड़ा करी सकदे ओ, ते ओह् करो। क्या तुं'दे जीवन च एहो जेहा कोई कम्म है जेह्ड़ा तुस करी सकदे ओ? जे तुआकी बड़ी चिंता है कि तुस बड़े व्यस्त ओ ते तुसां बड़े कम्मां लेई वादा कीता ऐ, क्या तुं'दे जीवन च कोई कम्म जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, जेह्ड़ा इ'यां बी चंगा फल निं देआ करदा? हकीकत एह् ऐ कि ईश्वर ने कदी बी तुसां गी ओह् करने लेई निं आखेआ। आमीन। तुसां आपूं ही ओह् करना शुरू करी छड़ेआ ऐ। दिक्खो, मी लेखक ते पूरा करने आह्ले हन, पर उन्हां गी ओह् पूरा करन दी लोड़ नेईं जेह्ड़ा उन्हां नेईं लिखेआ ऐ। तुसां आपूं ओह् शुरू कीता हा, तुसां गी आपूं ही ओह् पूरा करना है। जे तुस सुक्खे नाले उप्पर बैठे ओ, तां एहो जेहा कुछ करदे पे ओ जेह्ड़ा हुन तुं'दे लेई बिल्कुल फल निं दिंदा पेआ, पर तुस उठी गे, अग्गें निं बधदे। दस्सो, तदों ईश्वर गी केह् करना चाहिदा ऐ? में थक्की गेआ हां इत्थै बैठी गे शिकायतां करदे-करदे कन्नै बड़बड़ांदे होए। हुन मिगी ओह् करना चाहिदा ऐ जेह्ड़ा करी सकदा हां। तद ईश्वर ओह् करंग जेह्ड़ा में निं करी सकदा। शायद तुस अपने ब्याह् च बड़ी परेशानी दा सामना करदे पे ओ। एह् चंगा रैंह्ग। एह् शुरुआत करने दा स्हेई तरीका ऐ। तुस आखो कि मिगी तुं'दे बाल बड़े चंगे लगदे हन। मिगी खुशी ऐ कि तुस गंजे निं ओ जां कुछ होर। एहो जेहा कुछ लोड़ो जिस बारे तुस चंगी गल्ल करी सकदे ओ, एहो जेहा कुछ जिस बारे तुस तारीफ करी सकदे ओ। ते फिर आखो, "ईश्वर, में इस तो ज्यादा निं करी सकदी, पर केह् तुस बीज लेई के मिगी फसल देंगे?" तुस इ'यां करो, सारे लोकें आखो, "में कुछ करी सकदा हां।" अपने खब्बे पासे आह्ले बंदे की ओर मुड़ो कन्नै आखो, "हुन तुसां गी कुछ ओह् करना ऐ जेह्ड़ा तुस करी सकदे ओ।" दरअसल, जिसलै ईश्वर दे वचन पढ़ी के मिगी समझ आई कि शैताने ने चोरी कीता हा मेरा वचन, मेरी मासूमियत, मेरी आत्म छवि, मेरा आत्म विश्वास, ते उसने लेई लित्ती ही मेरी शांति, मेरा आनंद, मेरी इज्जत। ते में बड़ा गुस्से होई ही। फिर में यशायाह 43:18-19 पढ़ेआ। जिस दे मुताबक, हुन बीती होई घटनावां गी याद ना करो, ना भूतकाल दियां गल्लां कन्नै मन लाओ। मिगी ओह् साल्लां मुड़ी नेईं मिलनियां हन, पर में उन्हां उप्पर ध्यान हटाई सकदी हां। एह् सच्च ऐ कि ओह् साल्लां वापस निं हासल करी सकदे जेह्ड़े गंवाने हां, पर शायद अपनियां गलतियां कारण, कुसै होर द्वारा कीते बुरे बर्ताव कारण, शायद तुसां कोलों कुछ भुल्लां होइयां होन, शायद तुं'दे कुछ रिश्ते टुट्टी गे होन, शायद तुं'दे कुछ पैसे डुब्बी गे होन, शायद कुछ एहो जेह् होन जिन्हां मुश्किल जीवन गुजारेआ हा, अपना ध्यान निं रक्खेआ, जेह्दे कारण उं'दी सेह्त बिगड़ी गेई। याद रक्खो, इन्हां च कुछ चीजां एहो जिहियां हन जिन्हां हासल करके दोबारा बनाई सकदे हन। बिल्कुल ओहो जेहा। पैह्ली गल्ल तुआकी एह् करनी ऐ जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ, बीती गल्लां याद निं रक्खनियां, ना ही भूतकाल दियां गल्लां च मन लाना ऐ। दिक्खो, में इक नमीं गल्ल करना हां, एह् नेईं कि में शायद करी सकंग, बल्कि में एह् नमीं गल्ल करदा पेआ हां। में तुआकी एह् दस्सना हां कि जिसले तक तुस सोचदे रौह्गे उन्हां गल्लां दे बारे च जेह्ड़ियां तुं'दे कन्नै होइयां हन, ते जिं'दे बारे च तुस कुछ करी निं सकदे, तुस कदें बी एह् निं दिक्खी सकदे जेह्ड़ा ईश्वर करे करदे हन। जि'यां तुं'दे जीवन च कोई बंदा होए, तुस उस बिच केह्ड़ियां गलतियां हन, ओही लोड़दे र'वो, केह् नुक्स हन, ओह् केह् करदे हन, केह् नेईं करदे हन। एहो जेहा इक बी बंदा निं होंग जिस च इक बी सद्गुण निं होंग। ईश्वर वाले पासै जाओ। हर बेल्लै शिकायत करना बंद करियै ओह् करना शुरू करो जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, ताकि ईश्वर ओह् करे जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे। ईश्वर असांगी शीश निं दिंदे, ईश्वर असांगी नमीं गल्ल करदे हन। ओह् चांह्दे हन तुस पुरानियां गल्लां उप्परा ध्यान हटाई छड़ो। जे तुस अज्ज बी एह् शिकायत करने ओ कि मिगी बड़ा तनाव ऐ, में अपने गी मुश्किल च पाई दित्ता ऐ, में मते कम्मां दा वादा कीता ऐ, में बड़ा व्यस्त हां, इन्ना व्यस्त कि अपने बच्चें दा ध्यान निं रक्खी पाया ते ओह् हत्थों निकली गे हन, मेरे घरै दी बुरी हालत ऐ, में तद दस्सनी हां कि तुं'दे केह् करना चाहिदा ऐ। ओह् करना शुरू करो जेह्ड़ा तुस उसी सुधारने लेई करी सकदे ओ, पर उस बारे च मातम ना करो जेह्ड़ा तुसें गवाया ऐ ते हासल नेईं करी सकदे। कि'यां कि जे तुस बोई के एह् सोचगे कि काश में एह् कीता हुंदा, काश में ओह् कीता हुंदा, कि'यां कि ओह् तुं'दी खाल्ली ओह् शक्ति चोरी करदा ऐ जेह्ड़ी ईश्वर तुसें गी अज्ज लेई दिंदे हन। आमीन। तुस उस बारे च कुछ निं करी सकदे जेह्ड़ा तुसें गी पैह्ले करना चाहिदा हा, पर उस बारे च बड़ा किश करी सकदे ओ जेह्ड़ा तुस इस बेल्ले करने आह्ले ओ। में उस बेल्ले 35-40 साल्लां दी ही जिसलै मेरियां अक्खां खु'ल्लन लगियां ईश्वर दे वचन कन्नै, ते मिगी समझ आन लग्गेआ कि मिगी हर वक्त बेही के अपने जीवन दे बारे च शिकायत निं करनी ऐ। मिगी ईश्वर दे वचन उप्पर अमल करना ऐ ते मिगी अपने गी सखाने दी लोड़ ऐ। मिगी एह् पता होना चाहिदा ऐ कि वचन च केह् लिखेआ ऐ। ते मिगी अपने मन, अपने रवैये, अपनी गल्लबात दी भाशा ते अपने बर्ताव गी बदलना ऐ। तद जानदे ओ, उसदा केह् फल लब्भा? ईश्वर दे वचन ने कम्म कीता। में तुआकी सच दस्से करनी आं, में पुरानियां गल्लां गी याद बी निं करनी। पिछले 10 साल्लां तो मेरा जीवन इन्ना वधिया गुजरेआ ऐ कि में ओह् 10 साल खाल्ली जींदी ते उन्हां 10 साल्लां तो बगैर मेरे कोल कुछ निं हुंदा, मेरा जीवन सफल निं हुंदा। आमीन। ईश्वर तुं'दे कश्टां दे बदले च दुगना इनाम देंगे। बाइबल च एह् वादा ऐ कि ओह् उन्हां गी फल दिंदे हन जेह्ड़े उन्हां गी मेहनत कन्नै तोपदे हन। ओह् इंसाफ करने आह्ले ईश्वर हन, ओह् नुकसान पूरे करने आह्ले ईश्वर हन। यशायाह 61:7-8 च लिखेआ ऐ, ईश्वर तुं'दे पुराने कश्टां दे बदले च दुगना इनाम देंगे। अय्यूब गी बी बड़े कश्ट हे, पर आखिर च उसी उस तो दुगनी आशीष मिली जिन्ना उस कोल पैह्ले हा। इस करियै उस लेई अफसोस करना बंद करो जेह्ड़ा तुसें गवाया ऐ। ते अज्ज तुसें अपने दुगने इनाम दे बारे दावा करना शुरू करो। ईश्वर तुआकी इनाम देना चाह्ने हन, पर तुआकी इक रवैया अपनाना होंग। तुआकी बेही के अपने गी पीड़त समझी के अपने उप्पर तरस निं खाना ऐ, कड़वापन ते क्रोध ते भरी के निं रक्खना ऐ कि कुछ बदलना जरूरी ऐ। बाइबल दे कुछ लोकां दी गल्ल करने आं जिन्हां ने अपना भविष्य बदली लित्ता ऐ। तुस अपने भविष्य दे बारे च कुछ करी सकदे ओ। दुनिया हमेशा भागे दी गल्ल करदी ऐ। "एह् मेरा भाग ऐ, मेरे भागे च एहो ही लिखेआ ऐ।" तुस भागे दे बारे जानदे ओ? में कुछ आखेआ? मिगी खुशी ऐ कि मसीहां दा इक भविष्य ऐ ते असां दा भविष्य असां दी मंजिल ऐ। एह् ओह् जगह ऐ जित्थै अस आखिर च पुज्जगे। एह् गल्ल याद रक्खो, मेरी शुरुआत चंगी निं होई, पर समाप्ति बधिया होगी। मेरे ख्याल च असां दी शुरुआत तो ज्यादा एह् जरूरी ऐ कि समाप्ति किस तरह होंदी ऐ। हाले तुसां लेई देर निं होई ऐ। हालातां च बदलाव लाने आस्तै देर निं होई ऐ। चंगे रिश्ते बनान वास्तै बी there निं होई ऐ। कर्जे कोला मुक्त होने वास्तै बी there निं होई ऐ। हल्ले बी अपना घर साफ करने आस्तै देर निं होई ऐ। हल्ले बी अपनी सेह्त बारै कुछ करन आस्तै देर निं होई ऐ। तुस हल्ले बी अपने कम्म दे बोझ बारे च कुछ करी सकदे ओ। ते तुस इस तरह बैठी रहोगे, दबाव मसूस करोगे ते आखदे रहोगे, "ते कुछ बदलना चाहिदा ऐ, ईश्वर। मेरे कोला एह् सैह्न निं होंदा ऐ हुन। कुछ ते बदलना चाहिदा ऐ।" एह् इक जाल हुंदा ऐ, ना खत्म होने वाला सिलसिला। तुस ज्यादा खुश होनगे ते आखोगे, "मिगी पता ऐ कि शैतान बड़े वक्त तो चोरी करदा पेआ ऐ। में ईश्वर दे बगैर इस बारे कुछ निं करी सकदा, पर ईश्वर मिगी जो बी करन आस्तै आखनगे, में ओह् करंग। जेह्ड़ा में करी सकदा हां, ते ईश्वर ओह् करंग जेह्ड़ा में नेईं करी सकदा हां।" याकूब गी ही दिक्खी लेओ। ओह् इन्ने बुरे हाल च हा जिन्ना होना मुमकिन हा। उत्पत्ति 32 पर इक दिन ओह् अपने जीवन कोला तंग आई गेआ। याकूब झूठा हा, मक्कार हा, धोखेबाज हा, कपटी हा ते इक चोर हा। ते ईश्वर गी जानदा हा। ओह् अपने लेई हासल करना चांह्दा हा जिसदी उसी लोड़ ही। इस करियै ईश्वर उप्परा भरोसा करन दी बजाए ओह् उसी ओह् देंग जेह्ड़ा ओह् चांह्दे हन, स्हेई वक्त पर, स्हेई तरीके कन्नै। याकूब हर बेल्लै ओह् हासल करन दी कोशश करदा रौंह्दा हा। मेरे ख्याल च अज्ज इत्थै ओहो जेह् लोकी हन जेह्ड़े याकूब दी तरह हन। ते याकूब हर तरह दा गलत कम्म करदा ही। उसी सच्ची-मुच्ची बड़ी परेशानियां हन। उन्नै छल करियै अपने भ्राऽ तो पैह्ले जन्मे दा हक छीनी लित्ता। इस करी याकूब एहो जेह् हाल च हा जित्थै उसी अपने भ्राऽ कोला डर लग्गन लग्गा। दिक्खो, जिसलै अस गलत कम्म करने हां, तदों अस डरी के जिंदगी कट्टने हां। जीवन दे केई सालां तक ओह् डरदा रेहा ते छिपदा रेहा। ओह् इक बधिया जिंदगी गुजारना चांह्दा हा जेह्ड़ी उसने आपूं बनाई ही, पर उसी लगातार नट्ठना ते छिपना पौंदा हा। आखिर च ओह् इस मुकाम उप्पर आया जित्थै ओह् उब्बी गेआ हा। ते ओह् निं चांह्दा हा कि उसदा जीवन इस तरह र'वै। मिगी लगदा ऐ, उस गलाया होना, "कुछ ते बदलना चाहिदा ऐ।" पर फिर उस जिम्मेदारी लित्ती ओह् बदलण दी। फिर तो में अज्ज एहो समझाना चाह्न्नी आं, असां दे जीवना च बी केई चीजां दा बदलना जरूरी ऐ। असां गी आपूं जिम्मेदारी लैनी ऐ ते आखना ऐ, "में एह् बदलने आह्ला हां।" बेशक अस ईश्वर दे बगैर कुछ निं करी सकदे, पर ईश्वर बी तुं'दे बगैर कुछ निं करंग, कि'यां कि तुं'दे जीवन पर तुं'दी ते ईश्वर दी भागीदारी ऐ। में केहा कि तुं'दे जीवन उप्पर तुं'दी ते ईश्वर दी भागीदारी ऐ। एह्दा अर्थ ऐ, तुं'दा इक हिस्सा ऐ ते उं'दा इक हिस्सा ऐ। उत्पत्ति 32:22, मतलब, याकूब उस राती उट्ठेआ ते अपनी दोएं पत्नियां, दोएं लौंडियां कन्नै 11 मुंडेआं गी, में समझनी आं कि उसी बहुत सारियां परेशानियां हन। दो पत्नियां, दो रखैलां ते 11 बच्चे। में बी आखना कि कुछ बदलना जरूरी ऐ। हुन ध्यान देओ, एह् ओह् सारेआं गी लेई गेआ ते उन्हां गी पार कराया उस नाले तो। आयत 23, "ते उन्हां ने उसी नदी दे पार उतारी दित्ता ते अपना सारा गिज पार उतारी दित्ता।" में चाह्न्नी आं कि तुस एह् चंगी तरह समझी लो, याकूब उस मकाम उप्पर पुज्जेआ जित्थै उस आखेआ हा, "मेरे कोल जेह्ड़ा किज बी ऐ, ओह् कुसै कम्म दा निं ऐ जे शांति निं होंग।" इस करी उस आखेआ, "दूर करो एह् सब।" ओह् सब किश छड़ी छड़ेआ ऐ, उन्हां तो दूर चलेआ गेआ ऐ ते फिर आखेआ, "मिगी ईश्वर कन्नै सारा किश ठीक-ठाक करना ऐ।" ते याकूब तद कल्ला रेही गेआ, तद कोई बंदा दूत हा, भ्याग होने तक उस कन्नै मल्लयुद्ध करदा रेहा। जिसलै अस दिक्खेआ कि में याकूब तो ताकतवर निं हुंदा, एह् वधिया तरीका ऐ, तां उसदी जंघा दी नस गी छूहेआ ते याकूब दे पटे दी नस उस कन्नै मल्लयुद्ध करदे-करदे चढ़ी गेई। तद उ'न्नी आखेआ, उस मनुक्ख ने जेह्ड़ा उसलै प्रभु दा दूत ही, आखेआ, "मिगी जान दे।" याकूब ने आखेआ, "जिल्ले तक तू मिगी आशीर्वाद ना दें, तां तक में तुगी जान निं देंग, पर मिगी एह् पसंद ऐ।" ते इस मनुक्ख ने याकूब गी पुच्छेआ, "तेरा नांऽ केह् ऐ?" उसने समझी के धक्का लगने उप्पर मता-मता आखेआ, "याकूब", जिसदा मतलब ऐ दूजे दा स्थान हड़पने आह्ला, चालबाज, धोखेबाज, मक्कार। अचानक ईश्वर कन्नै युद्ध करदे वक्त याकूब दी अपने कन्नै मुलाकात होई। तुं'दी अक्ख सचमुच खु'लदी ऐ जिसलै तुस आखिर करी अपने कन्नै मिलदे ओ। कि'यां कि तुस जानदे ओ, अस अक्सर केह् करने आं? अस अपना जीवन गुजारदे हां अपने गी सताया दा समझी के, अपने जीवन दी नाकामी लेई होर कुसै पर इल्जाम लाई के। सच्च एह् ऐ कि अस ओह् नेईं करी सकने हुंदे जेह्ड़ा अस करी सकने आं उसी बदलने लेई। में सोचनी आं, मेरी परेशानी दा कारण डेव ऐ। में बिल्कुल स्हेई नेईं आखे करनी। झूठ नेईं, में हमेशा सोचदी हां कि काश डेव इ'यां करदे, काश डेव उ'यां करदे, काश डेव एह् जाए करदे, ओह् जा रैंह्दे। में सच आखे करनी आं कि इक दिन में प्रार्थना करदी बी ही, तां ईश्वर ने आखेआ, "डेव गलत नेईं ऐ।" तां में सच्ची-मुच्ची सोचेआ, "ते फिर कौन ऐ? में तां होई निं सकदी।" मिगी अपने बारे च इक खुशफैह्मी ही। अगले 3 दिनां तक ईश्वर मिगी दसदे रेह् कि मेरे कन्नै इक छत्त थल्ले रैह्ना किन्ना मुश्किल ऐ। मिगी बी याकूब जेहा अनुभव होआ। कुछ इस तरह, ओ, आए। आयत 28। उसने आखेआ कि तेरा नांऽ हुन याकूब नेईं ऐ, पर इस्राएल ऐ, प्रभु दे कन्नै लड़ने आह्ला होंग। ते वधिया ऐ कि तू ईश्वर दी होर मनुक्ख कन्नै बी युद्ध करियै शक्तिशाली होआ ऐ। इ'यां आखी लो कि ईश्वर गी एह् बंदा चंगा लगदा ऐ, जिस च इन्नी हिम्मत होए कि आखी सके कि में जानना चाह्न्ना हां कि में गलत तरीके कन्नै जिंदगी गुजारी ऐ, पर हुन में उस तो मुड़े करना हां। तां ईश्वर, में तद तक तुं'दे कन्नै युद्ध करदा रौह्ङ ते छड्डगा नेईं, जदों तक ओह् मेरा नेईं होंदा, जेह्ड़ा वचन च लिखेआ ऐ। तुस याद रक्खो, कोई बी मामला आशाहीन निं ऐ। ना इस इमारत च, ना दुनिया च, ना कोने च, जित्थों तक तुस तक्के करदे ओ, तुस मिगी टीवी द्वारा दिखदे ओ, सुनदे ओ, तुं'दे लेई छूने दी आशा ऐ, तुं'दे लेई हल्ले बी देर निं होई। ईश्वर नमीं शुरुआत दे ईश्वर हन ते ओह् दूसरा, तीसरा मौका दिंदे हन, जिसदी तुसां गी लोड़ होवे। तुसां गी ईश्वर कन्नै युद्ध करदे रौह्ना ऐ, जदों तक कि तुस अतीत तो मुक्त होई के हासल निं करदे, जिस लेई यीशु मरे। पर एह् अजेहा निं होंग जे तुस केवल एह् आखंग कि कुछ तां बदलना चाहिदा ऐ। नेईं ते ओह् हाले तक उत्थै ही बैठेआ होंदा, हालांकि उसने आखेआ ऐ, "मेरे कोल जो बी ऐ, कोई मायने निं रखदा। जे में स्हेई तरीके कन्नै नेईं जींदा, मिगी उस तरीके तो मुड़ना ऐ जि'यां में जींदा पिया हां। मिगी ईश्वर गी लोड़ना ऐ कि मिगी अपनी जिंदगी च उं'दा आशीर्वाद चाहिदा ऐ।" फिर ओह् ईश्वर कन्नै मल्ल युद्ध करन लगा। शायद तुस सभा च चमत्कार दी आशा लेई के आए होन। तुं'दे लेई जरूरी ऐ कि तुस अगला हफ्ता ईश्वर कन्नै युद्ध करियै गुजारो। आमीन। शायद तुआकी उम्मीद ऐ कि में तुआकी भीड़ च चुनगी कन्नै इक व्यक्तिगत वचन देंग। शायद तुसां सोचेआ हा कि कोई तुं'दे उप्पर हत्थ रखगा ते अपनी परेशानियां उट्ठी जानगियां। मेरे कोल तुं'दे लेई इक वचन ऐ। शिकायतां ते बड़बड़ाने दे अलावा कुछ करो, सचमुच कुछ करो। जे तुं'दा नाला सुक्की गेआ ऐ ते अग्गें बधो। जे घोड़ा 10 सालां दा मरेआ ऐ ते उस उप्परा उतरी जाओ। जिसलै कोई एहो जेहा हुंदा ऐ, ओह् अपने गुस्से गी अपने आले-दुआले आह्लें पर कढदा ऐ, कि'यां कि जो असां दे अंदर हुंदा ऐ, ओह् बाह्र निकलने दी राह् तोपी लैंदा ऐ। ते असां कन्नै जुड़े होर लोकी हुंदे हन, जिन्हां गी असां विच्चों स्हेई फैसला लैन दी हिम्मत ना होंदा, नतीजा भुगतना पौंदा ऐ। दुखै दी गल्ल एह् ऐ कि तुस अपना सारा जीवन ओह् करदे ओ, गुजारदे ओ, जिस कन्नै तुआकी नफरत ऐ, जां एहो जेहा कुछ करदे ओ जेह्ड़ा तुं'दे लेई कदी जीवत ते फलदार हा, पर हुन ओह् जेहा नेईं ऐ, ओह् तुं'दे लेई सुक्के नाले जेहा ऐ। जे तुस सुक्के नाले दे बारे जानदे ओ, तां एलिय्याह दी क्हानी सुना। इक बारी अकाल सुक्का पेई गेआ, कन्नै ईश्वर ने उसी अलौकिक तरीके कन्नै खलाया हा। करीथ नां दे नाले दे कनारे उप्पर प्हाड़ी कौए हर सवेरे ते शामी उस लेई खाना आंदे हे, पर बाइबल दे अनुसार ओह् नाला सुक्की गेआ। तुस चाहे कुसी बी हालाता च होवो, ओह् सुक्की सकदा ऐ। तुआकी पचाने लायक होना चाहिदा ऐ। किल्ले तुं'दे लेई कोई जिंदा हुंदा ऐ ते किल्ले मरदा ऐ। किल्ले उसदा अभिषेक हुंदा ऐ ते किल्ले नेईं हुंदा ऐ उसदा अभिषेक। जरा सोचो, किन्नी लोकी जीवन सुक्के नाले उप्पर बेही के रोंदे रैंह्दे हन। असल च उ'नें गी कुछ नमां करन दी लोड़ हुंदी ऐ, उ'नें दे दिलै च कुछ करन दी इच्छा हुंदी ऐ, पर ओह् डरदे हन गलती करन तो, डरदे हन, उ'नें गी पैसे दी चिंता हुंदी ऐ, उ'नें गी इक नेईं, दोबारा डर सताया हुंदा ऐ। मेरी गल्ल याद रक्खो, तुं'दे मनै दी शांति, नंद ते ईश्वर कन्नै धर्मी होन तो ज्यादा जरूरी कुछ नेईं ऐ। तुस चाहे किन्ने बी लोकां गी खुश करी लो, पर तुसां खुश निं होनगे जदों तक कि एह् निं जान लैंगे कि ईश्वर उस तो खुश हैन जेह्ड़े तुस करे करदे ओ कि नेईं। में वापस आखनी आं, तुस चाहे किन्ना बी लोकां गी खुश करी लो, तां आपूं कदी बी संतोष ते तृप्ति अनुभव निं करी सकदे जदों तक एह् निं जानगे कि तुस ईश्वर दी अपने लेई मर्जी पूरी करदे पे हो। अपने लेई। आमीन। मन्नेआ, याकूब सच्ची मुच्ची बुरा हा, पर ओह् बदली गेआ हा। मिगी राजा शाऊल दी याद आंदी पेई ऐ। उसदी शुरुआत चंगी ही, पर उसदे बाद च ओह् बुरा बनी गेआ। याकूब शुरुआत च बुरा हा, पर आखिर च सुधरी गेआ। में वापस आखनी आं, मेरे ख्याल च असां दी समाप्ति असां दी शुरुआत तो ज्यादा जरूरी हुंदी ऐ। मेरे ख्याल च बड़े लोकी अपनी शुरुआत च फसी जंदे हन। ओह् कदी एह् भुलाने लायक निं हुंदे कि उं'दे जीवन च चंगी शुरुआत निं होई ही। अपनी शुरुआत दे तरीके गी अपना भविष्य न चुरान देओ। आमीन। तुं'दा इक भविक्ख ऐ, ईश्वर दे लहू कन्नै खरीदेआ भविक्ख। पर तुसां गी कुछ करना ऐ। खाल्ली बेही के एह्दे बारे शिकायत निं करदे रैह्ना कि हालात किहो जेह् हन। आमीन। तुआकी आखना ऐ कि हुन में साफ दिक्खे करना ऐ कि दुश्मन ने केह् कीता ऐ ते में उसी हराने आह्ला आं। में उसी हराई के रौह्ङ। तुं'दे रुख च बदलाव दा मतलब हुंदा ऐ तुं'दे जीवन च बदलाव होना। मेरे ख्याल च अस सारे बदलाव चाह्न्ने आं, पर केई बारी अस उस तों डरदे हां। असां गी ओह् समझ निं औंदा कि ओह् सैह्न करना कठिन हुंदा ऐ, पर बदलाव जरूरी ऐ बदलने लेई। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।